याजरासो दमामरित्रा अर्चत्थो मासो अग्नयः पावता दीरयस्वाग्रासो रण्यवो वनर्षदो वायवो न सोमा हराय धूमकेतवो वातायूता उपद्यवी यदन्ते घट्नयाः यजानो मित्रारुणाय यजा देवां हृतं बृहत अग्नेयक्षस्वन्दवम् यक्ष्वाहिदे बहुकामाम् अश्वा अग्नेरथीवा निहोता पूर्यः सादः वेदोपेतरदस्वर्थे अन्यान्या वत्समुपाधापयेते हरिरन्यस्यां भवाते स्वभावान् शुक्रो अन्यस्यां ददृशे सुवच्चाः अयमिह प्राथमोधाय धातृभिर्होताय विश्वो अध्वरे श्रीत्याः यमप्नावानो मृगावो विरुरुर्वने सुचित्सिनोग्रविभवं विरेवीसे श्रीसदाद्रे सहस्रा यज्ञिर्वंसच्चा देवानवाचा च पर्यन् औक्ष्यन् हृदयश्रोणन् बर्हिरस्मा आदित्योतारण्यसादयन्दा मूर्धानन् देवो आरमित्रो दिव्या वै स्वा नरमृत आजातमग्निम् पवित्रो चन्द्राजमते चिञ्जनानामासन्नापात्रम् जनयन्त देवा अग्निरुद्राणि जङ्घनद्रविणस्युर्विपन्यया समिद्धः शुक्राहुता विश्वेभिः सोम्यं मध्वग्न इन्द्रेण वायुना मित्रस्य धामाभिः आयदिशे नृपदिन्दे जाढक्षुतिरे तो निषिक्तन्योरभीते अग्ने दग्धामनवद्यं यवानगुस्वाद्यं जनयत् सूदयच्च अग्ने सद्धामहे सौभागा यतवद्युम्नान्युदक्रमाणि सन्तो सञ्जास्पत्यग्नो सुयममाक्रोणस्व शत्रो यतामभितिष्ठामः स्वाग्रोहिमन्द्रताममर्कसोमेर्वा भ्रुमहे महीनस्रोऽस्यग्ने नैन्द्रन्नत्वा सवासा देवता वायुं प्रोणन्ति राधासानुतामाः स्वे अग्ने स्वाहा
नाम विश्वे धर्मानुषाणाम् अग्निर्देवानामवा आवृणानस्तो मृळीको भावतु जातवेदा भवो अग्ने स्वाविधानस्य धर्मण्यनागा वित्रेव रोणे स्वस्तये श्रेष्ठे स्याम सवितुः सवीमनितद्देवानामवो अद्यावृणीमहे आपश्चित्प्युस्तर्यो न गावो नक्षन् नृतञ्जारितारस्त इन्द्रा याय वायुर्न नियुतो नो अच्छात्वग्नो निधिर्दया से विभाजान् गावमुपावतावतं मही यज्ञस्य रक्षुता उभाकर्णा हिरण्यया यदत्यसो रघुदितेनागामित्रो अर्यमा सुवायि सहिता भगाः आसुते सिञ्चतस्त्रिय गौरोदस्यो रभिश्रियम् दशावाधीतवशभम् तं रत्नधायं भेनश्चोदयत आतिष्ठन्तं परिविश्वे अभूषन् श्रियो वसानस्वरधिस्वरोजि महत्तद्विष्णो असुरस्य नाम विश्वरूपो अमृतानिरस्थो प्रभो महे महिलामानायान्धसोच्चा विश्वानाराय विश्वाभुवे इन्द्रस्य यस्य स्वमाठक्यो सहो महिस्रवो रोदासी सपर्यताः बृहन्निदिद्मये साम्भोरे सप्तं व्रतस्वरोः येषामिन्द्रो युवासखा इन्द्रे हिमस्यन्धासो विश्वेभिः सोमपर्वाभिः महाभिष्टिरोजसा इन्द्रो वृत्रमावृणो रथानि प्रमायिना ममिनाद्वर्पाणीते अहं यज्ञोषमुषधग्वने स्वाविद्धेन अकृणोद्राम्याणा उतस्त्वमिन्द्रमाहेन सन्नेको यासि सत्पते चिन्तायित्था संपृच्छसे समराडस्तो भारे भोजे स्तन्नो हरिवो यत्ते अस्मे इन्द्रो योजासा कदाचन स्तरीरात् कदाचन प्रयुच्छति आदत्ता इन्द्राय वः पनन्ताभिय ऊर्वङ्गोमन् भन्ति दुःसान् सकृत्संये पूर्वपुत्रां महीग्म सहस्राधारां बृहतीन्दुदुक्ष्यन् इमान् धियं प्रभारे महो महीमस्य स्तोत्रे धिषणायत्ता आनजे तमुत्सवेत प्रसवे च सा सहिमिन्द्रं देवासस्य वाचामदन्ननो
बिभ्राट् बृहत्ति वधु सोम्यं मध्वायुर्दधात्यज्ञमाता अव्यहृतम् वाताजोतो यो आभिरक्षाधित्मना प्रजापो पोषपुरुधा विराजति उदुत्यं जातवेदसं देवं वाहन्ति केतवः ऋषे विश्वाय सूर्यम् येन पावकचक्षसा भुरण्यन्तञ्जना अनो त्वं वारुणमस्यासि दैव्या अध्वर्यो आगातत्नो रथेन सूर्यध्वजा मध्वा यज्ञो समञ्जा